डीजे विकास गिरा तलरवा चल जाई होते तू भरावा हो। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार चल प्रस्तुति। जाई होते तू भरावा हो। नैना से गिरा तलरवा चल जाई होते तू भरावा हो। चल जाई होते तू भरावा हो। नैना से गिरा तलरवा चल जाई होते तू भोरावा हो। चल जाई होते तू भोरावा हो। नहिया के न्योता से हमके नेवत के जत बारू खंजर से हमके बेमत के। नैना से गिरा तलरवा चल जाई होते तू भोरावा हो। चल जाई होते तू भोरावा हो। नैना से गिरा तलरवा चल जाई होते तू भोरावा हो। चल जाई होते तू भोरावा हो। भोरावा हो। तमाशा डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो लखौरा। नैना से गिरा तलरवा चल जाई होते तू भोरावा हो। इहाँ बाजी बाजाए है दुल्हे राजा चीता हमार लोग सजाई हो। सजाई हो सजाई हो। इहाँ बाजी बाजाए है दुल्हे राजा चीता हमार लोग सजाई हो। हमहू बिखर के चकना चूरा हो जाई तब तोहरा बाद में बुझाई हो। नैना से गिरा तलरवा चल जाई होते तू भोरावा हो। चल जाई होते तू भोरावा हो। नैना से गिरा तलरवा चल जाई होते तू भोरावा हो। चल जाई होते तू भोरावा हो। भोरावा हो। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। नैना से गिरा तलरवा चल जाई होते तू भोरावा हो। खुश हो बुझा के पियावा के संघावा देखे तू हमके जखम हो। जखम हो जखम हो। खुश हो बुझा के अर्जुन के संघावा देखे तू हमके जखम हो। भइल बेसहारा हो पुनल कुंवारा यादों में पियो तराम हो। नैना से गिरा तलरवा चल जाई होते तू भोरावा हो। चल जाई होते तू भोरावा हो। नैना से गिरा तलरवा चल जाई होते तू भोरावा हो। चल जाई होते तू भोरावा हो। तमाशा डिजिटल रिकॉर्डिंग